की जय। तो हाड़ मांस का पिंजरा बनाया। वो खिड़की उसके भी। मन पक्षी भगवान का। क्यों नहीं जानो नीच। तो हाड़ मांस का पिंजरा बनाया। वो खिड़की उसके बीच। मन पक्षी भगवान का तो क्यों नहीं जानो। वाह, वाह। ये भगवानेर हातेर, हाँ, हाड़ मासेर पिंजरो छे। वाह, वाह। कारण मन संत केलागे, काया का, काया का पिंजरा तोड़े। हाड़ मांस का पिंजरा बनाया। अरे नव खिड़की रे उनमें बसाया। तेरी जोत से जोत जगा ले। पांच तत्व 25 प्रकृति। अन करताणी बणी कोमल मूरति। रोम रोम में नाम बसा ले। हो, हो, हो। हाँ। खरोखर छे। काई? हाँ। आपण केलागे भा पाच सीम वलांडो डोकरा। हाँ। पाच तत्व कोनी। हाँ, हाँ। डोकरा चलेगो। चलेगो बा। ये काया नगरेर माईती चलेगो। चलेगो। पतो कोनी बतायो। हाँ। झाडे परती चलगो। हाँ। कुडी माईती छोडन चलेगो, पतो कोनी बतायो। वाह, वाह। वोर सारू संत केलागे। काई? कि काओ नरक है, काओ सरग है, काओ किसने देखा? कोठी में से हंसा निकला, जाता किसने देखा? बडी अचंभेर वात छे। चलेगो। कि नरक कत छे, स्वर्ग कत छे। हाँ। आणि जीवडा कत जारो छे। वाह, वाह। मन जातू कुण देखो? जर देख लेते तो वन जाय देतो काई भ्या? पकड़ लेते। आवडा जर खर्चो कररो छे। हाँ। आणि ये माईती जारो छे, देख लेतो तो लगेच पकड़ लेतो। हाँ। जना ऊ केलागो कि हम देखे एक कदम की छैया। हाँ, मुरली बैंड बजाए। आप धणी वो दूर बसे, गर्भ पास न जाए। कोनी काई? काई? कारण आपण केलागे भा। हाँ। पाच सीम वलांडो। काई छ के दवन? ये पाच तत्व कोनी वलांडो। हा नी, हा नी। सीम तो असे छ बाबा वो। कसे? दिया तोन मालम छेनी काई रे, लख मेलो। छोरी बेनेर नामेन वाचा। ओ बेटी भजने। हा, हा। ए, पहलो लागो सीमा। बेटवाळे रे दो ध्याना, मारी बुद्धि उजियार दे। आओ, पहिलो सीम लगो महाराज। हा। अमर संग महाराज। हा। पहिलो सीम लगो। लगो। जेन केवा नाम कोचा। ये काया नगरे मोचा। काई केवू कथा मार बाई रे। आओ, पहिलो सीम महाराज। अन्नमय कोश। हा। कुणसो छ? अन्नमय कोश। अन्नमय कोश। ई अन्नमय कोश पहिलो सीम वलांडणू पडच ये जीवेन। वलांडे ना घणे पडावेला। वलांडा सतगुरु रोजेला। जोई बेटे रे ठाई ठाई रे। वा, वा। अन्नमय कोश। वा, वा। वो अन्नमय कोशेर माय। हा। पहिलोच गिराईक रोम छ, रोम। रोम। पछ अस्थि छ। हा। पछ चर्म छ। हा। असे वो अन्नमय कोशेर माय पाच शिपाई छ। वा, वा, वा। आणि वोन छोडणू बडो कठीण जाव छ। हा। वोन छोडन जाव कठीण। जरा जरा वेळा जीवेना। काई कथा केवू मार बाई रे। हा, हा, हा। हानी, हानी। जना ऊ पहिलो सीम ओलांडच। वा, वा। जना आपण केवचा, अरे, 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 अरे। डोकरा ठंडोगार वेगो। वेगो, वेगो। हात पग सुद्धा कोनी हलारो। हा, हा। डोकरा बरोबर सुद्धा कोनी देखो। कोनी, एकदम जागत। माई हुलास छेनी आप। छेनी, काई छेनी। या अन्नमय कोशे माईर पाच सीम। हा। वलांडताणी निकळरो छ। हा। पछ लागो दुसरो कोसा। ये देन देवा दोसा। काई घटना घडी मार बाई रे। हा, हा, हा। आओ, जना दुसरो कोश लागच। हा। अन वो कोशेन काई? बडो कठीण लागच। छ। कोनी काई? छेनी कोचा साधा भोळो। गुरु मवाली ना कळो। ज्ञान देवाचा बनाई रे। हमारे एरियार माई, कन्नड तालुकार माई, हा। हमारे गुरु समान एक शिवा महाराज छ। अच्छा। अन वोनू ढाईती ज्ञान मळच अन वोनू मालम छ। वा, वा। दुसरो कोस छ, जेन दुसरो सीम कच वोन प्राणमय कोस केवच। वा, वा, वा। वोन? हा। प्राणमय कोस केवच। हा। वोर ढाई पाच शिपाई छ। हा। कतरा शिपाई छ? पाच। पाच। हा। जेन केवच व्यान, हा। उदान, समान। समान, अपान आणि ये पाच छ। वा, वा। पाच ढाईती धकरो आगा। छ? काई? वतेती प्राणमय कोशेम आव छ। हा। अन पछ आगले सीमे, तिसरे सीमे कन जाव छ। जाव छ। कत जाव छ? आगले सीमे। तिसरे सीमे कन जारो छ। हा, हा। पण ये वलांडताणीन। काई? ये सीमो वलांडताणीन तिसरे सीमे कन जारो छ। हा। करताणीन ये मनक्यार जीवन बार बार छेनी करन संतवन के दिने। मनक्यारो जलम कळिया कना, सतसंगतेमा। ओ, मनक्यार जलम सहज छेनी। अन मनक्यार जलम हानू कळेनी। कळेनी। मनक्यार जलम हानू कळेनी। दुरेती एखादी मिरची पावडर पडी छ, चटणी पडी छ। वा, वा। आणि वो मिरची पावडर लाल छ जको दिकारो छ। हा। आणि मिरची चरकी छ करन सारी जग केरे छ। हा। पण चरकी कना कळिये? खाया जना। जना वन आपण खाया। जना जीभे मेले। जना जीभे बेसिये जना कळिये की चरकी छ। चरकी। नी तो दिकातो री छ, मनक्या दिकारे छ। हा। पण ये मनक्यार जन्म कना कळिये? वा, वा। जना ये आवडा भला सत्संगतेम जाय जना। हा। मनक्यारो जलम कळिये। कोनी केरो, संत केते चले आरे छ। हा, हा। कि संत संगत में लाभ घणेरा। जलम जलम का मिटा अंधेरा। सत्संगतेर माई वतरा लाभ छ। हा। जलमे जलमेरो अंधारो मिटा नाकच। वा, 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 वा। कोनी काई? सतगुरु परसेर खाणा। अन हम बेटे लोखंडे समान। पद परसेन लोखंड विया जना, सतसंगतेमा भळिया जना। आहा। भळिया जना, सतसंगतेमा भळिया जना। ओ! गुरु एक पारसेर खाण छ। खाण छ। ये मनक्या लोखंडे समान छ। हा। जतोडी पारसेरी चोट। वा, वा। कोनी काई? हा। पारसेर चोट। हा। लोखंडे तोडी पूछेनी उतडी लोखंड पारस वेनी। वेनी, वेनी। करताणी मनक्यार जन्म। हा। साधारण छेनी। छेनी। पण घड्याळ देख कसो घडो। हा। घडेन तत्व लागच। काई? काई लागच? काई? तत्व लागच। काई, काई? अन वतरा साधन लागच जना ई घडावच। घडावच। पण साधन देखो कसे। अरे ना थोडी सांडशी रा। अन पेले के अन पेलो के आयरन हातोडी सांडशी। पेलो केन घडी सर। जर आयरन छ, हा, तो पण आयरन बणाय पुरता हातोडी छ। वा, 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 वा। आणि हातोडी छ पहिली, हा, तो पण हातोडी बणाय पुरता, पकडे पुरता सांडस बी चाय। आणि वन भाता बी चाय, लोखंडे तपाय पुरता। वा, वा। म्हणजे चार साधन छ। हा। माऊली के दिने जना। काई? चारी पेटर्न आयो। हा। पण हेच साधन छ चार। ये चारी साधन जना मनक्या बणा लिये। वा, वा। वन जन्म मरण चुक जाय। हा। करन संतर के लागे, आयरन हातोडी सांडशी रा। आयरन बणायर जर छ। छ। तो पछ आयरन बणायन हातोडा लगिये। वा, वा। अन हातोडा बणायन लगिये तो पछ ठोकेन आयरन लगिये। वा, वा, चार खांद्यावरी काई काई केलं तुम्हाला। हा, बरोबर छ, बरोबर छ। अतरा भला कोनी काई? काय? पछ ये चार वस्तु बणाणू छ। हा। अन चार वस्तु बलाडताणी, वा, वा, पछ ये जीवेर, हा, उद्धार करणू छ। काई? कोनी काई? काई रे? बणा हातोडी लोखंड लाला। अनंत दुखने राम दादा केदार। अन आयरन हातोडी सांडशी रा। ए दादा। ए तोताराम बापूर माझी बेटा बाई। अन एक का भजनेर माई। हा। हो, चारी वस्तु घडे पुरता। हा। चारीर जरूरत छ। वा, वा। कोनी काई? हा नी। चारी वस्तु घडे पुरता चारीर जरूरत छ। हा। तो पछ नेमको घडणू केना? केना? महाराज के लागे। काय? दूध, हा, 50 रुपया लिटरेर छ। वा, वा। जामण दही, हा, 30 रुपया लिटरेर छ। वा, वा। जामण फुकट भावेर वेगो। हा। पण माईती निकळेवाळो वा, वा। घणो अनमोल किमतेर छ न वो हानू निकळेनी। हा, हा। पछ निकळेच कुकर? कुकर? नर दही माठा जेरणी पर माई रे। अन कोई देखे तो ओ, नर दही माठ। हा। झेरणी फर माई रे। कोई देखे तो काई रे। कोनी काई? हा। झेरणी कत छ? कत? अन कतेती देठ उठच? वा, वा। कोनी काई? हा। अन काय रे बना झेरणी लायो। हा, हा। बोल, बोल। हा, हो। कोनी काई? हा। पोरागडेरो सेवा भाया। पोरागडेरो सेवा भाया। अन फुटेला। चकडी तो शिपाई चढे। सुरा खंडेन वेडो पाडे। आजो खेरा माचार सेवा कना भेटा। आहो, धन्य धन्य वेगे मार अमर सिंग महाराजेना। दोई झिलिया झिल लगा रे हमेना। 51 दिन रे बहुमान। बहुमान रे मारो राम। सरस्वती।